किंज सारा धनी सुभान तो हर का जोड़ बिन बिन जी जोड़ी जल शान तो रूह पैदा रब की आप मलख मेहरबान तो बदमीनू ऐदा बनाई आदम हवा मां इंसान तो सुका सारा कत्यूं तारा कुल बनाया सिज चंड सुल्तान तो आखिर नालो अल्लाह तुंहिंजो तो कियो ॿियो रबीअ मथे इम्तिहान तो अॼु वसीला घुरनि विच में अंधा थी हलनि अखियुनि वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अॼु बरकतूं ईअं भॻियूं महल बिगड़ी हर कंहिं वियो त माण्हू हुजे टेप टीवियूं विया वधी घर घर घाणू हुजे सम्झी रे ॿारनि सोन खुरी रेॾे सां ईअं राम माण्हू हुजे अॼु जा आलम ॿुधनि पिया ख़त ख़बरनि वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अग वॾीलनि एॾी नियामत बारी क्यों उन्हनि सां भलायूं संगरा मटसूं सट नेटा उभेंदियूं उन्हनि वटि अजायूं मदियूं मन फुलड़ियूं मखण हथ हूंदा वा मायूं वक़्त जा वारा ॾिसो पोयूं उन्हनि जूं पुहायूं टाका पाणी टकटार पियनि सेप पाउडर वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अॼु बरकतूं ईअं भॻियूं चकर हर कंहिंजी चिल मथे ॾींदा हुआ दूल्हा से दिलेर पखे राज पंहिंजो हुई पाटार में संदन पग फेर पर वछूं पाॾा न वारे पी घां सघे कोप पंहिंजनि मंझि पेर उमेद उन्हनि में आसा उहनि साझी ऐं सवेर बिनण ईंदा भरे वेंदा ऊप पारा रब प्यारा रहम वारा को रहम कर धण धोरा चंग चौरा वॾे पट ऐं वॾीलनि जी तवेरा वर कवा वटनि मथे खीर छायूं अॻ जायूं पर खेरींदा हुआ पटनि मथे को ॼाणा के ई विलात काहे विया हितां खजी सभु खटनि मथे आख़िर बादशाही अल्लाह विया लॻी ॾिस त केॾा छटपटनि मथे भाॻिया पवा ओ बख़त बुलंद भाग वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर कोटड़नि राज कुल रहंदा ख़ाली टिके इन ई खेट में धार धार दुहियूं कंदा हुआ ॿियूं रिहाणियूं इन ई रेट में पखे राज पंहिंजो रहंदा पाटार जे वा पेट में वलियूं वण फ्रूट बारी हलाया बरकतनि सां घणनि भेट में हम सलातूं हिकु ॿियनि सां हुआ मारू एॾे मेठ में इबाबत कीन एॾी पण हुआ संगार से सच वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अॼु बरकतूं ईअं भॻियूं हराम जा हर हंधि मथे हट ॾिसो भाॻिया लॾे विया भुई छॾे के धुयनि जा था उत दूधट ॾिसो मरड़ा में हा वलियूं वा विया वेरा फिरी वेई वरक जा के वट ॾिसो पलीतन पाड़ खोड़ी कुझु त पोयां पट ॾिसो छो मथे अॼु करियो था बोंजर बि पारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अॼु बरकतूं ईअं भॻियूं था कूड़नि मथे काहियूं कलब कूड़नि क्या कारा खसिजी खीर विया शाहियूं अॼु कली के रंग कारा थी विया चाहियूं था पियनि पाउडर पेट ॿारा रब प्यारा रहम वारा को रहम कर अग वॾीलनि एॾी नियामत कलब में कीन हुई कटर को ॾिया मारू माल काहे विया त हुई हिमत मंझंदि हू ॾिया जस जतन तन खे ॾिजे जिन त झोरिया वाघे ॾिया राज उन ई ठिकाणे रहिया वेई कला क़िस्मत मंझा हन के ॾिया पर पीचरनि मां मिड़ा था टेप टीवियूं रेॾिया पुछड़ा कम भरत ॿिया हलनि हा जवारा रब प्यारा रहम वारा को रहम कर आखिरी ज़माने जा अॼु सुणो सन यागिनी किताब वण कंडरो लिखनि पाड़ पली त तंहिंजी पुनी
भूंय मां बरकत भॻी नाहे बरबनी 500 मैलनि पंध पहुचे वर विगिर थी अॼु वञी मथो महिला वढियो मारुतीअ वारी मिनी काए ईंदो काणू रहंदी क़ौम सां पोइ किनी पाख्या कुल पूरा कर बेली क़यामत पुनी दिलि सां दफ़्तर किजन धणी नाहे को दांवर धारा रब प्यारा रहम वारा को रहम कर आफ़तूं अचनि अखियुनि ॾिसनि मूर नथा मोटनि दातार जे तॾम रखां कछ मथे करम जा ककर वसाए कादर बचाए कहर खां सुठो सा रंग मलाए सावण वसाए मथस को शहर सां कर बरकतूं उबारी भलारा रब प्यारा रहम वारा को रहम कर तोखां घुरूं तोखां मंगूं था चरखे नोह चोटी मेहर जो मालिक तूं कर पोठन मथे पालोट पहुचाई रसाल का पातार तूं खोल बारियूं बाजवारियूं मेघ राजा मेघ तूं वाह लंब वांढन अजोर मर फुटन मरड़ा के वलियूं वण टण वीचारा रब प्यारा रहम वारा को रहम कर कछ सरद कोटड़ी मथा कछ सरद कोटड़ी लाहे दे हथां दातर डुकार कछ छची कोटे सर कनोच न दुहाई पधार बैठ बाड़ा बाबड़ा ई लाहे दे ढिया डुकार मसका मुनरा मांडवी बारी बदरे सर भिटारो हिंगरो इनई हार कंडला बंदर कुल आधो ही आदिपुर अंजार कछ वेंद कुल बचाऊ सरद गाम साम ख्यारी सारा रब प्यारा रहम वारा को रहम कर कछ सरद कोटड़ी लाहे दे सता दातर डुकारा लखपत जखूं धारा भर भिटारा पशम पूरो लोडाई लखारा भर कड़ोलूं भई भिरूड़ा सुई सारा अख आदि सर खणी कुछ नारण सर निहारा नरो नौ गाम गरड़ो गोलाई मथे कुल गाम सारा कठी बन्नी कच्छ वागड़ के कगायम साई सरू खे जे ॾिने बोल बाजवारा दरियूं दावर दिल खोले कर कादर असांजा कलब ईअं कल में वारा रब प्यारा रहम वारा को रहम कर ला इलाहा इल्लल्लाह हेलो कन जिन हुआ माथी आवाज न थी आ